तो हो देखो ये दादा कितना बढ़िया देखो नीचे ऊपर का करत सुनी भगवान साला हसन तो हमरा मर्दो ना कइले हो की देखो देख देख कितना हमर मन करत आई बउआ का कोई मुआना तो कोई बाहर ओकरा के तो तनकियो प्यार के बुझाला ना कि हम मेहरानू घरे अकेले रहती। देखो दादा कितना गोरे गोरे बाल सुन हाँ हाँ तो देखो काश देख देख के हम लोग को मन करता का करी हम खाली सपने के सपने मन में रह जाला और कुछ ना होला। बतिया इतने भी पिक्चर देखे का इतनी खेत में आई लानी गांव से बहरी कि घर पे कोई हमके पकड़ ली। बाप रे बाप हो का सीन चलो हाँ बाप रे का करता से जा मेरे छी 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 मोर तो नहीं के तो का करी जिंदगी गुजारा के पड़ता ऐसे ही। देखो कितना बढ़िया सीन चलता रोज नया खेत में देखे खातिर मजा बाप रे बाप आहा साला एगो मोना में मोनत बाटे नया खेत में साला कौन आई रोज नया के देखो बेची आहा रहता न तो खूब ना प्यार करती हम कि का करी हो मुआना चली गइल बा ना घी से मन में नक में दम कइले बा हमारे बिल्कुल ए ई के करतल हो आ हे दादा आ हे माई बाप रे बाप काची ई कुल का देखतल हमर गेहुआ में हो का कुछ ना जी का देखतल हो ई कुल घटिया घटी घाटा घटी लो फिल्म देखत रही कैसे रबा कह दे ई मर दे पर देखल जाला मरद मेहराल तू अकेले गेहूं में आके देखतल कोई के बोलैले नहीं कुल हां जबरवा इंसान बनी ई मत हमर गेहूं रह देल बालू गेहूं कहां लन अरे मन ना लगत रे ऐसा के बैठल हनी ए सही एकदम हम देखनी न त हमर एकदम मन क्वेश्चन तो का काहे देखतलू अकेले करा गई त का जवाब दी पति हां मैं हमर गेहूं तारा के जगह मिलल ह लहत के त रख दहलू बताव लहंत के कहां रखले बानी जीतन की रवा गेहूं में का बैठ के ने रवा ताना ते कर दे लेकिन ई कुल का देखतलू हो तार भातार नहीं खे के अकेला में अकेले गेहूं में देखतलू फिल्म तो फिल्म देखला से का होल कहीं भी बैठ के देख मन के गेहूं में बैठ के देखे के नहीं तो क्वेश्चन बात कर देनी जी मर दे मन करता है खाली डाल दे गछ दे चल जी हंस दे ना हटनी रवा का गजब बात कर देनी देखो ना कोई देखत नहीं खे लेकिन बताव ई सब तार ना करे के चाहिए सही में देखी हम इतना तो नहीं पता हमरा के हम देखले नहीं तो सही रही और वक गलत सीजल तो जाई यहां से बे हम देखनी तो खुद हमर देखला के बाद मन न कर लागला प्लस में तू हमर गेहूं धांगतलू तारा के और जगह ना मिलल हां अब मन कहले ए जे बैठे के तो बैठ ना सकी और बड़ा गेहूं से मतलब हमरा से बढ़ के गेहूं बा माने आगे पीछे देखबू ना आ जहे ना तहे शुरू हो जीबू कौन चीज जी कौन चीज अपना के बेरी में बुझाई लागल का बात रवा कर का बात देखो बुझ हटे नहीं यहां से जाई दी हमके का जी बुझा चला मैं मुंड बनन बिगाड़ दे मूड नहीं दिमाग पे छोड़ मत दे नहीं हमरो तो मूड बनाने को चला नहीं खाली चला कहां चली चला ना लो ला लहे मतलब हटे यहां से हमके जाई दी एक त हमर गेहूं ना दूर में धांगा गई एकर जुर्माना के भरी डाड़ के दही हां अच्छा चलिए तने होला थोड़ी बहु एगो हमरा के चुमा दे दो कैसा चुमा चुमा नहीं खुजा ना त आ रउआ के काहे चुमा दी हम काहे न देबू तू हमर गेहूं धांगलू 500 रुपया दो सीधा सीधा बात हाँ तो दूसरा दिन ले लें ना हमरा कभी चाहिए देखिए पैसा हमरा फिर नहीं के प्यार मोहब्बत कर ली भगवान लेकिन कसम से तारा के ये तना मस्त मस्त आ नीचे से लेके ऊपर तक फिगर बनिले बालो न देखला के बाद न मन करता एकदम पलांटी मार दे है पलांटी मार दी चलो ना होकरा में ना तू जवन देखत रहू न ओकरो से बढ़िया बढ़िया हम मोबाइलिया में रहती डाउनलोड करके रखले बानी तो देख ली रउआ दोनों आदमी जब देखे के तो फीलिंग आई अकेले में देखा तो मनो करी तो का करबू घंटा घंटा निखुन ले ले देखी नाजी रउआ कैसन गजब कर देनी बात जी चलो भीतर हमें ये मत काहे जाए तो हमारे के देखो तो देखा तोहरो जरूरत बटले बा हमरो बियाह शादी नहीं के भइल कुंवार बानी मर दे बात के समझ ह माने सही कह देनी रउआ मान लो हम देवरी न लगा हम तारे हम जानत नहीं किन के करा करके हऊ फतिंगन के पत्तो हऊ हां घुरफेकन के मेहरारू हऊ बात सही कह देनी हां वो तो साल भर रहे ना बहरे का करी मर जी देता नहीं अबे शादी बियाह कइले सालो 2 साल ना होखला बहरे चल गुना बताओ गाड़ी चलावे के नहीं चाहिए अबे जाए दी ध्यान नहीं खरक त का करे हम एगो बात कही हमरे से सेटिंग कर ल तार मोल काम हम करत रहम आ जेवन ख्वाहिश बा पूरा करम रुपया पैसा लिपस्टिक
फेयर लवली क्रीम पाउडर सब गंजाई रही। तब तो ठीक बा सही कहली। आय ठीक बा तब तो आरो- पिक्चर देखला के का जरूरत बा। ए तो हमारा के बोला ये घर है राती में आवे के रात भर रह हम फिर भोर हरिया में आज में अपना घरे ठीक काम करे घूमे खाली बहुत मन करता है। नहीं शाम के आई ए प्लीज चला जा ना शाम के आई भाभी ज्यादा चलो ना आओ ना चलो आओ जल्दी।